पूसपीठा किताबटाकर एकटा कहानी, बेटी। एतवारि केर मेडिकल महान चुनाव होय गेल बादो ओकर माय बुचनी के एको तनिक खुशी नि बुझालक। मंतूक बेटी केर पास होल बादे हदगद बाप रंजीत के हठात अतीत केर याद होलक जखन ओकर बेटा रमेश 2 बछर केर रहे आर तखन ओकर बहु फेर भारी गाते होय रहे। बुचनी बेटी जनमाय नि खोजत रहे, से तेहें चाँड़ेइ अल्ट्रासाउंड करुआय ले रहे। जखन पता चइल गेलक कि आवइयाटा बेटी हेके, तखन ऊ छुआ गिरायक जिद कइर उठलक। मंतूक रंजीत ओके असन करे नि देलक। बुचनी मन कचोटि के रहि गेलक। एकटा भार रकम जानि के ऊ कोनो रकम 9 महिना काटलक। जल्दी अल्ट्रासाउंड नि करुआतक त मने हय बेटा केर उम्मीदे ओकर समय हुलका-हुलकाइ काटाय, ऐसन सोइच रहे बुचनी। समइलेइ जनम लेलक एतवारि। ऊ त जनम केर पहिलेइ अपन माय केर तेहें भार रकम रहे, काहेकि बेटी बुचनी के कबोउ पसंद नि रहे। से तेहें एतवारि बालोके लेकेइ माय केर दुलार प्यार कबोउ नि पालक, जेटा ऊ अधिकारिन रहे। माय केर बाटेलेक साराखने उपेक्षित व्यवहार पावइया एतवारि जखन रचिक बड़े हलक तखन उके घरे केर कामो करे हतक। तबुए जतिकटाइ समय पावात रहे ऊ मन लगायके पढ़ालिखा करतक। ओकर लगन आर परिश्रम केर बले ऊ हाईस्कूल केर परीक्षा माहन प्रथम होय गेल रहे। प्रथम प्रयास माहनेइ ओकर चयन पी.एम.टी केर तेहें होय गेलक। अतीत लेक बहरायकन रंजीत वर्तमान माहने आय गेलक। बेटी होयक कारण ऊ अपन माय केर पसिंद लाइक नि होय पारलक आर साराखनेइ ओकर बाटेलेक उपेक्षित व्यवहार पालक। तबुओ ऊ धीरज बाँधिके रहलक। ई समय माहनौ अपन खातिर माय केर उदासीन लेक एतवारि दुखी हलक। ऊ सोचलक, मय बेटी हेकों से तेहें मोर माय मोके नफरत करेला। रमेश भाई भाग्यवान हेकोंय जेके माय केर दुलार प्यार भेटायला, आर दुखी मन आपने सवाल करलक, का बेटी होएक टा सराप हेके? नाहि, एक दिन जरूर ऊ माय केर मन जीत कन देखामु। दृढ़ मने लेक ऊ अपन के जवाब देलक। माय केर बेसी प्यार दुलार लेक रमेश सहराते गेलक, बगड़ि गेलक। बेजाय मस्किलेगाय ओकर इंजीनियरिंग माहन सिलेक्शन हलक। मंतूक हियाउ ओकर मन पढ़ेक माहने कम आर संगी संगे घुरेक माहने बेसी लागत रहे। ओकर टाका-पैसा मांग लेक रंजीत केर धुआँ बहराय जातक। समय घसकत के रहलक। धीरे-धीरे कइर के एतवारि केर मेडिकल केर पढ़ाई पूरा होय गेलक। ऊ अपन संगीक बीचे प्रथम जायगा पालक। रिजल्ट बहरालक त ओकर संगे पढ़इया संगी सउभ दलेक दल ओके वाहवाही देहक तेहें पहुँचलय। साँझेक समये मेडिकल कॉलेज केर कुँआर प्रोफेसर डॉ. खवेसो एतवारि के वाहवाही देक पहुँचलक। "मिस एतवारि, तोर प्रथम आएक माहन मोके आर हमरेक केर कॉलेज केर गौरव आय। हमरेक अन्तरमन लेके तोके वाहवाही आय।" एतवारि धन्यवाद केर संगे। चा पीये केर आग्रह करलक। मंतूक डॉ. खगेश ओके एक नजरि देखिकन फेर कबोउ कइके विदा लेलक। एम.डी. करे खातिर एतवारि के आरो 2 बछर टाटा माहने रहे हलक। एहे बीचे डॉ. खगेश केर बदली राँची होय गेलक। एतवारि के दुख पहुँचलक। जाएक पहिल डॉ. खगेश निजेइ ओकर संगे भेंट करे आलोंय। एतवारी कहलक, "सर, रौरे हियाँ सभे के स्नेह आर सेवा दे आही कि रौरे केर गेले मेडिकल कॉलेजकेई नाहि बरन सबकाकर मन सूना-सूना लागि। मोके एतिक ऊपर ना उठावा, मय एकटा साधारण इंसान हेकों।" डॉ. खगेश कहलक। मंतुक "सर, किछु तो आहे जे रौरेकेर जायगाय सुइनके सभेकेर मन दुखाते।" रजिक देरी बादे एतवारी फेइर कहलक, "सर, मोकु रौरेक सराखने उसकाली प्रेरणा देली आर उत्साह बहरली। आइज मय किछु बने पारलों ते सेटा नाम रौरेकेर जा ते है। मय सबदिन रौरेकेर आभारी रहों।" बड़ा भावुक आवाज रहे एतवारीकर। "आभार जनाएक कोनो दरकार नेखे। हमरे एक दोसरकेर बेस मने याइद राखी, एतिकटाई दरकार।" रचिक देरी बादे डॉ. खगेश रचिक मुस्कुरायकन एतवारीके इयाद करुआयला, "जदि मोर फेइर कबहुकेर बाकी चा अह, एखने आनोला।" कहिकन चा बनाय लागलक। चा पीकन खगेश विदाई लेलक। हुंदे रमेशकेर इंजीनियरिंग पूरा नि हय पारलक। उ अपन लुंगेड़ संगी गिलाक संगे निस्सा खाएक आदी हय गेलक। निस्साकेर गोली खायकन दिन भरि सुतल रहतक। कालेज जाएक बंद हय गेलक। ओकर भटकैक बाटे वार्डन केर जखन ध्यान गेलक तँ उ मन तुरंत ओकर घर सूचना पहुँचालय। खबर पाते-पाते ओकर माय-बाप हुओं पहुँचलय। बेटाकेर हालात देखिकन उमनकेर आघात लागलक। ओके घर ले आनलय। मंतुक हियाँओ ओकर हालात पहिलकेर रकम बनल रहलक। घर केर दामी-दामी जिनिस आर टाका-पैसा हेजाय लागलक। रमेशकेर दयनीय अवस्था देखिकन मुचनी दुखी हलक। का करेक का नाइ करेक कोनो भेजा माहन नि ढुकत रहे। अचानक ओकर कष्ट मने एतवारी केर याइद आय गेलक। ई डाक्टर बइन जाय आहे, जरूरे ओकर भाइकेर ठीक उपचार ढूँढे पारी। सोंचतके मुचनी रमेशकेर सारा हाल चिट्ठी माहन लिखकन एतवारीके चाँड़े आए कहलक। मायकेर चिट्ठी पायकन एतवारी भायकेर तेहें चिंतित हय उठलक। मंतुक ई बात के संतोष हलक कि कम से कम माय तो इयाद कइर आहे। उ हुआँ केर डाक्टर गिला संगे संपर्क करलक। एकर संगे राँचीक डॉ. खगेशके रमेशकेर पूरा हाल मोबाइल फोन माहन कइ सुनालक। खगेश ओके भरोसा देलक, "सौब ठीक हय जाइ, घबड़ाय केर कोनो दरकार नेखे। रमेशके लेकन राँची आय जावा।" दोसरा दिन रंजीत आर मुचनी बेटाक संगे रांची आय गेलेन। एतवारी टाटा लेक आय गेलक। मनोचिकित्सा डॉ. रवि कुमार केर देखरेख माहन रमेशकेर चिकित्सा शुरू हय गेलक। धीरे-धीरे उ बेस हय गेलक। रंजीत डॉ. रवि कुमार आर खगेशकेर खूबे नाम लेलक। एक दिन बेस समय देखिकन डॉ. खगेश एतवारीके कहलंय, "मिस एतवारी, मय बेजाय दिन ले तोके पसिंद करते आहों। मंतुक कहेक साहस नी जुटाय पाइर आहों। का इटाके मय एकतरफा प्यार बुझों?" एतवारी डॉ. खगेशकेर योग्यता आर व्यक्तित्वके लेक प्रभावित रहे। ओकर कथा सुनिकन एतवारी मद्धिम आवाजे कहलक, "नाहि, इटा एकतरफा प्यार ना लागे। रौरे जे किछु कइ आही, सेटा दुइयोकेर अंतर केर आवाज आर हिंचा हेके।" कहतकेई एतवारी केर चेहरा रक्तिम हय गेलक। ओकर कथा डॉ. खगेशकेर बेस लागलक। उ एतवारी बाटे देखलक आर कहलक, हाथटाके अपन हाथे लेके प्यार लेक कहलक, "जेटाक। हमरेके तलास आर इच्छा रहे सेटा पाय गेली। मय बेजाय खुश अहों एतवारी। एतवारी केर मोहड़ाय खुशी झलकल देखाय रहे। रमेश मोटामोटी बेस होय जाय रहे। डॉक्टर ओके घर ले जाएक छुट्टी दे दे रहे, विशेष किछु बारन आर सावधानी केर साथ। मुचनी के अपन बेटी एतवारी केर खातिर अपन पहिल केर कुकरम आर व्यवहार केर तेहें खूबे पछतान लागे लागलक। ऊ सोचलक, रमेश केर जीवन कतना कठिन होय जाय रहे। ओके बेस करेक हाथ एतवारी केर आहे। ओकर कारणेइ हमरेक डॉक्टर खगेश आर राँची केर दोसर डॉक्टर केर योगदान पाली। अपन छोटे आर घटिया विचार केर तेहें ओकर बेटी होएक जलाय ऊ ओके नफरत करत रहे। ऊ ओके कबहुँ प्यार, ममता आर अपनत्व नी देलक, जेटा ऊ पावइया रहे। मुचनी केर मन रोजे गरगरा आर कातर होते जात रहे कि अचानक रंजीत आलक। मुचनी गरबे अपन लोकटाके कहलक, आइज हमरेकेर बेटीक कारणेइ रमेश जीवनदान पालक। मोके खुशी आहे कि आजगाय मोर आर एधाव हमरेक बेटी केर कदर बुझे पारले। इटा मोके खुशी आहे। रचिक देरी बादे ऊ कहलक कि काइल एतवारी आते। हाँ, ऊ मोके फोन माहान आबोम कइ रहे। मय ओके छातीये लगायकन एतना प्यार करमु कि ऊ मोर पहिल केर खराब व्यवहार गिला के भूइल जाइ। मुचनी के आवाजे विश्वास भरल रहे। सेगिला तो सभे ठीक, तोके इटाऊ जाएनकन खुशी होइ कि डॉक्टर खगेश हमरेक बेटीके पसिंद कइ रहे आर ओकर हाथ मोके मांइग आहे, गरब केर संगे कइ रहे रंजीत आर मुचनियो गरबे फुइल उठ रहे। दोसर दिन एतवारी पहुँचि गेलक। मुचनी स्नेह लेक आँचरे ढाँकिकन ओकर आगबड़ा करलक। अपन पहिल केर करनी-धरनी केर खातिर ओके खमा मांगे खोजलक। मुन्तुक एतवारी माय केर घेंचाय बाँह देहकन कहलक, माँ, ऐसन कथा एधाव कबहुँ ना कहबे। जेटा काइल रहे सेटा ठीक रहे, आर जेटा आइज आहे सेटा सबले सुंदर आहे। माय केर अमूल्य प्यार पायकन एतवारी केर मन हरष रहे। मुचनी मने-मनेइ बेटीकर बाहबाही पासे हेंठमुड़ाल रहे। शुभ लगने माय-बाप धूमधाम लेक एतवारी आर खगेश केर सने सुतायक परिनय बांएन देलय।